ये पिस्टल में कहीं गोली बा और तोहरे खानदान में भी कहीं लड़का बचल बा। इला बड़का बाबू। मार दा गोली बड़का बाबू। हमरा मौत के बाद 100 बीघा जमीन तू अपना साथ ही लेके चल जाइया। तुहार मजबूरी बा कि तू एगो गरीब हरिजन के लड़की के चौधरी खानदान के बहू न बना सकेला, और हमार मजबूरी ही बा कि हम सुगंधी के बगैर ना जी सकीला। मारता गोली बड़का बाबू, मारता गोली, मारता गोली। ना बेटा ना, बड़का बाबू मुर्दाबाद, प्यार मोहब्बत जिंदाबाद।